और जके के प्रेम है नी, बीके सब कुछ है। द्वेष है, आज कांई है, दुख है को है, एक दूसरे में लड़ाइयां, नाराजगियां कांई है, क्योंकि द्वेष, नफरत है, घृणा है, द्वेष है। कोई चीज है द्वेष है। एक उदाहरण आवे छोटो, एक गांव के मायने दो ही रेवता, एक ठाकर साहब और एक चौधरी बाबू। 50 साल की मित्रता, करे ही नाराज हुई ही कोई। गांव वाला घणा ही होचता रे, भायां भायां के अत्ती निभे कोनी जत्ती आंके दूजी जात का है तो यांके अत्ती प्रेम। गांव में एक नियम हुया करे, गांव में नियम हुए, लड़ाइयां होती रही नी, जणा हगळा ई कही, आंको आंटो कढी हाथ। हाँ। अर दो आदमी राजी घणा रही नी, जणा गांव वाला होची रे कि उपाय करो, आंके तुड़ाओ, नहीं तो कीं मतलब ही कोनी। चौधरी बाबू और ठाकर साहब बड़ो प्रेम, भायां हूं ज्यादा, 50 साल की मित्रता। और मित्रता लंबी कद चाले? निस्वार्थ, स्वार्थ हुई जगह कदी मित्रता कोनी चाले, चाहे भाई हो और चाहे दूजो हो। क्यों? क्यों स्वार्थ हुई नी, जरा बीं कन जावां आज 10,000 दिए, 20 दिए, 50 बो दिए, बो करी। ठीक है, एक दिन बो कह दी नी आज कोनी, बी टाइम स्टॉप, मित्रता खत्म। बो कांई कही, बोले, तू म्हारे काम ही कोनी आवे। अरे 99 बार काम आयो नी, बो देखे तो कोनी तू, खाली एक बार में ही। तो जठे स्वार्थ है बठे मित्रता कोनी, अर जठे स्वार्थ नी है नी, बठे ही मित्रता। अब आज कांई है, आज को समय स्वार्थ को ही है, ई वास्ते मित्रता कोई के लंबी चाले ही कोनी। अब गांव के मांय एक बो कांई पाड़ोसी बांको, अब बो पाड़ोसी है जको गैस बणन ढूको, कियो आंके जे लड़ाई नहीं करावां जणा आपणो जीणो ही बेकार। एकर एकर आंके लड़ाई करा जा नी तो आपणो जीणो सफल हो जावे। बो पाड़ोसी उडीके कद मौको आवे और कद आने लड़ावां। इयां करता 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 एक दिन चौधरी बाबू घरां बैठा बैठा रोटी खावे। रोटी खावते खावता कांई लुगायां के कांई हुया करे, छोटी छोटी बातां को ईसको घणो हुया करे। चौधरी बाबे घराली है जकी कहवे, बोले, थांके ठाकरां के दोस्ती है? बोले, हाँ। कत्तीक है? कियो, कत्तीक तने कांई बताऊं, जीव काढ दे जाती है। फिर चौधरी बाबा घराली कहवे कि आ दोस्ती थांकी काम कांई आवे, कीं न्याल तो करे कोनी। चौधरी बाबू कहे, तू आज यां खांगी खांगी घणी बोले, बात कांई है थारे? और चौधरी बाबे घराली कहवे, बात या है कि ठाकर साहब तो हारे जावे घोड़ी चढ़, जरा पूरे गांव में शोभा हुए। थां ठा पहली के टाइम में घोड़ी फॉर्च्यूनर ही, हैं? थे जको आओ, आ टूट्योड़ी छकड़ी लिए, जो गांव में बड़ो जतन टिंगर रोणा हरू जी डर, चल चूं, चल चूं। हगळा ही मने हेंसे कियो। मने पहली कहण ढूक जे बे आयगा है बोमली आळा। हैं? जको चौधरी बाबे घराली कहवे, थे म्हारो एकर एकर कहणो मान लियो, हूं जिंदगी में थे मने रोटी नहीं घालो तो हूं थाने ओळबो कोनी। थां ठा आज तो कहवे जणा, घराली कहवे जणा, चौधरी बाबू ही मेहर कर दी, कियो आज तो मांगे जी मांग ले। चौधरी बाबा घराली कहवे, एकर एकर घोड़ी चढ़ म्हाणे गांव आ जाओ नी, तो म्हारे यां सोई सुख जी। चौधरी बाबू कियो, अतीक बात है, पक्का घोड़ी चढ़ री आऊं। चौधरी बाबा घराली कहवे, म्हारी शोभा हो जाए गांव में। बोले, फलाणी पावणा आया का जो घोड़ी चढ़ र आया। अब थां ठा भिड़द आवे नी, जोश आवे नी, तो लोग खेल दियो हेठा कूद जी। हाँ, अब चौधरी बाबू खाई रोटी, हाथ धोया, फेर मुंजा पर हाथ दिन चाहिए गया ठाकरां। जा ठाकर साहब ने कियो, ठाकरां सुबह ही पुष्कर आळे मेळे चालणो। ठाकर साहब कियो, मेळे हूं करी कांई, प्लान अचानक घणो बणायो? बोले, अबार ही बणायो। अब ई टाइम के मायने ठाकर साहब कह रहे, थारे नी तो ही नारा तो है थारे भाई, तू तो किसान आदमी है, थारे बैलां की जरूरत पड़े, नारा थारे कन दो ही है, मेळे में जाए कांई? चौधरी बाबू कहे, घोड़ी जाऊं। अरे तो घोड़ी और थारे कांई काम, थारे तो खेती बाड़ी को काम है, थारे घोड़ी काम ही कोनी। चौधरी बाबू कहे, काम की बात कोनी, घराली कह दियो जो एकर एकर अब कियोड़ो तो पूरो करणो पड़ी, इज्जत को सवाल है कि म्हारे कियो घोड़ी चढ़ रे एकर एकर हारे जाणो, बस अतो ही काम है। ठाकर साहब कह रहे, खाली हारे जाण खातर रिप्या क्यों बाने, म्हारे कन तीन चार है, एक ले जा कन, तने कोई मना ही थोड़ी है। चौधरी बाबू कहे, देखो, उधारी चीज में इंटरेस्ट कोनी, उधारी ले जावां अर घोड़ी चढ़ खंखारो करां, लोग कहे, जे तक रुपया भान्या गए जणा। भाई, पराई चीज तो पराई हुवे, खुद की खुद की हुवे, ल्यावां तो मोल। ठाकर साहब मन में विचार कर रहे हो, चौधरी ठगीजी, एक दिन के खातर क्यों रुपया लगावे? ठाकर साहब कहते हैं, घोड़ियां के मांय कई किंतु परंतु है, कई मिस्टेक आ जावे नी तो बर्बाद कर दिए। ए क्यों है नी, आ एक अलग चीज है, आने बहुत परख कर ल्याणी पड़े, जाणकार हुवे जणो। मेले में कोई फालतू अबलत औगुण वाली आ जावे तो नुकसान कर दे। हाँ, ए थारे लेणी है नी, मोल लेणी है तो माणे मूं ले ले एक। ये तीन चार खड़ी है। चौधरी बाबू कहे, थांली घोड़ियां मूंगी है, म्हारे तो नॉर्मल मीडियम ही लेणी है। ठाकर साहब कहे, तू रिपिया की टेंशन ही मत कर, हम पसंद कर ले, तू ये थारे दाय आए जी मैं दे दियो। चौधरी बाबू बामूं फिर चोखी देख ले ली, बोले, आ ईंका कत्ता रिपिया लियो? अभी घोड़ी का 10,000 रुपया धम्योड़ा। ठाकर साहब विचार करियो रे, आपणो दोस्त है, 50 साल की मित्रता, 50 साल में कदे ही कोई चीज मांगी कोनी। अर आज पहली बार है, आपणो मौको है मित्रता को फर्ज उतारण को। 10,000 रुपया ईं कनूं लेवां जणा मित्रता को मतलब कांई है? घणा ही 10,000 धम्योड़ा। ठाकर साहब कहे, थारे कनूं रुपया लियूं 5,000। चौधरी बाबू काढ रुपया 4,500 क्यों, मांग्योड़ी तो मौत ही कोनी मिले, मांग्योड़ा मिले है। 4,500 में जचे कांई? ठाकर साहब ले लिया, क्योंकि घर की तो बात ही, दोनों एक दूसरे हूँ न्यारा हा ई कोनी, मित्रता ही प्रेम हो। चौधरी बाबू बा घोड़ी लेगा घरां, ले जार घराली ने क्यो, देख ले, मोल लिए हूँ। पण अब तू पीर जाए जणा मैं चढ़ रहा हूँ, तू अठे बैठी रही जणा हूँ बठे घोड़ी चढ़ जाऊं, तो कुण की ओपमा हूँ, शोभा कुण की हूँ? भाई तू तो अठे बैठी है, आज तू जा पीर, तड़के मैं आऊं कियो, तू हगळा ने पहली कही थी। अब बा धे दाई नहा धोर, ठंडा लुगायां अती चीज ने पछे कहणो ही कांई। नाइट अर बा तो निकली घरूं बारे जो पाड़ोसियां ने हगळा ने कहता ही निकली, म्हांके घोड़ी जाया, म्हांके घोड़ी जाया। वो पाड़ोसी जो बाने लड़ाने की प्लान करे हो नी। बियाली पूछ बुआरो करे जो बीने ही कह दियो कि थाणा जेठ जी म्हांके घोड़ी जाया है। बा बुआरो बठे ही फेंक धणी कन गी। बोले, थे तो चाहो लड़ाना, ए जो प्रमोशन हुआ आंका तो। अये हुगो कांई? बोले, चौधरी घोड़ी ल्यायो है। थे ये फिरता फिरो क्योंकि न्याल गोंद कोनी ल्याई जे थाऊं करे। ल्यायो कुण कनूं है? क्यो ठाकरां कनूं। वो कहे, जा, जा, एकर एकर पूछ रा कत्ता में ल्याया है। बा पाछी गियो, भाभी जी कत्ता में ल्याया? कि 4,500 रुपया। अरे वो हुणियो, ले, 10,000 की घोड़ी 4,500। ओ मौको है लड़ाण को। ठाकरां ने, टींगरां ने, टाबरां ने जार ऊंधी पाटी पढ़ावां, कह जाओ थांको बाप घाटो घाले थांको। ए वो पाड़ोसी गियो ठाकरां ने जार घरां, बठे दावा दोसा करे। बोले, ठाकरां, इयां चालो जणा घर कताक दिन रही? 10-10 हजार की घोड़ियां थे 4,500 में देवो नी, जणा ओ घर है नी, ओ थांडो रेवे कोनी। वो पाड़ोसी देखियो काई टाई आला, ठाकर साहब वाला बे टाबर हुणे तो कहीं गिरे हुए। अर गिरे हुर जे चौधरी वाली घोड़ी एकर एकर खेंच पाछी ले आवे नी, पछे जिंदगी में कहीं भेळा कोनी बैठे। ठाकर साहब हमझ गा रे, ईंके दर्द दूजो है। अर जे ई वाली बातां में आएगा, तो आपां अर चौधरी भेळे बैठे ज्यान कोनी रेवां। ठाकर साहब ईंने कहवे, बोले, थारे आज हुयो कांई? अर तू खांगो डोडो डोडो घणो बोले। वो कहवे, डोडो कांई बोलूं, 10,000 रुपया धम्योड़ा जकी घोड़ी थे 4,500 में चौधरी ने दे दी, थांको माथो खराब कियां हुयो है? ठाकर साहब कियो, हाँ, ईंके प्लान दूजो है, जे ई वाली बातां में आएगा तो लड़ाई हुजी। ठाकर साहब कह रे, तने ठा कोनी, 10,000 की ही, पण दो ही दिन पहली घोड़ी की पूंछड़े में बीमारी होगी, जो घोड़ी की पूंछ में बीमारी हुई, हम बस 500 की कोनी रहे। घोड़ी के पूंछ में बीमारी हुई, हम बस जाणकार बीने लिया कोनी करे। वो चौधरी कीं जाणे कोनी, वो नारा राख्योड़ो हो, हूँ तो ईंके चेप दी। आपणे 4,500 रुपया बंटिया जगह ही चोखो। पाड़ोसी कियो, जणा तो ठीक है। अरे के बा होच्यो, आपणे कांई अन्नू लाई नी लागे तो बन्नू लगा दियो, कन्नू ही लाग ही। आपणे लगाणी है चाहे कठू ही लागे। अरे वो पाड़ोसी भाज्यो भाज्यो गियो चौधरी वाले घरां, चौधरी साहब, ए घोड़ियां है नी, ए घोड़ियां गोनाले जी इयां ही कोनी जाया करे पकड़। कई भंवरियां टंवरियां नैण नक्श आंका देख्या करे। आ घोड़ी थांके ठाकर है नी, जकी धोखो कर चेपी है। आ तो है कोनी 500 रुपया की। चौधरी बाबू देखियो, 10,000 की घोड़ी 4500 में ले आया, और ही वो तो इयां करे। चौधरी बात समझ में आयगी, हाँ, ईंके पलान दूजो है, जे इयां वाली बातां में आएगा तो आपणे ठाकरां लड़ाई वे जाए। चौधरी बाबू कहे कि आ 4500 की तने मूंगी लागे कांई? बोले, ईंके पूंछ में बीमारी है, मूंगी है। चौधरी बाबू कहे कि तू टेंशन मत कर, हूं बे 4500 रुपया ठाकरां ने दिया नी, बे नोट हगळा ही नकली है। धोखो म्हारे में ठाकर साहब करियो तो हूं ही तो हूं कोनी गियो। ठाकर साहब बंडल कोनी जा सके बाऊं, बे तो टिंगर रमे जगह आएगी। डुप्लीकेट नोट है। पाड़ोसी कियो, जणा ठीक है, के पाछो, अरे, भाजो पाछा ठाकरां कने गियो, बे अदा राजी होड़ा बैठा। पाछो भाजो भाजो गियो, ठाकरां, थे चौधरी पर विश्वास करियो नी। थाने बे नोट दिया जका चौधरी नकली दिया, बाजार में मत जाजो, पकड़ेला लोग। ठाकर साहब कियो रे, आगी रे पाछी आयगी, कांई करां? हैं? घणी टाळां बणाईजी। ठाकर साहब और पलान कर कियो रे, नोट मने नकली दिया तो घोड़ी म्हारे बाप की कोनी, चोरी की है, कियो पुलिस आई चौधरी ने पकड़ी। पाड़ोसी पाछो भाज्यो चौधरी कने। चौधरी बाबा, आ घोड़ी चोरी की है, ईंने छोड़ दियो। जे पुलिस आएगी नी तो हमारे पकड़ेली। जणा चौधरी बाबू धापीड़ा किया, देख, ना तो कोई घोड़ी में बीमारी, ना नोट नकली, ना कोई घोड़ी चोरी की। अरे दुष्टी, मैं तो थारूं छुटकारो चावां के तू म्हांकी लार छोड़े तो मैं राजी रेवां। अर म्हाने तो चाहे पुलिस पकड़े, अर चाहे म्हांको तो कीं हुवे। अरे म्हांके कारण तू थारी जिंदगी क्यों खराब करे? तू 50 साल होगा म्हांके लड़ाण खातर थारी जिंदगी खराब है। तू 10 दिन वतो फिरे, तू मजूरी करतो तो थारे घर में कीं हारो लागतो। म्हाने लड़ाण खातर थारे हाथ कांई आवे? तो जके प्रेम और निस्वार्थ है नी, बींके चाहे गांव भेळो हो जे नी, तो कीं कोनी। अर प्रेम ही कोनी, फॉर्मेलिटी है। जणा तो वा छोटी बात में गिरे हुई जी, बातां बढ़ जाए। प्रेम रहणो चाहिए, भाव रहणो चाहिए।